ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲରେ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ। ତ ଆମର ଯୋଉ ସାମାଜିକ ମିଟିଂ ଚାଲିଥିଲା, ଆମର ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଗୁରୁଣ୍ଡିଆ ବ୍ଲକ ତାମଡ଼ା କାଞ୍ଚିରା ଅନ୍ତର୍ଗତରେ ଯୋଉ ସଭା ଚାଲିଥିଲା, ତ ଆମର ଯୋଉ ରାଉତିଆ ସମାଜ, ତ କ'ଣ କେମିତି ଏଇ ସ୍ଥାନରେ ମିଟିଂ ହେଲା, କ'ଣ କେମିତି ସକ୍ସେସ୍ ହେଲା ଆମର ରାଉତିଆ ସମାଜ, ତ ତାଙ୍କଠୁ ଆମେ ଜାଣିବା ସେ କୋଉ ପଦରେ ଅଛନ୍ତି ଆଉ ସେ କ'ଣ କ'ଣ କାମ କରି ଆସୁଛନ୍ତି, ଆଗରୁ କ'ଣ କ'ଣ କାମ ହେଇଥିଲା, ସେ ବିଷୟରେ ଭାଇମାନଙ୍କୁ ପଚାରିବା। ସେ କିଛି ଦି ପଦ କହିବେ। ତ ଠିକ ଅଛି, ତ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ରାଉତିଆ ସମାଜ ସାଦ୍ରିର ମୁଁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି, ତ ଆଉ ରୋଲ ପରିଚୟ କେମିତି ଦେତି। नमस्कार, मोर नाम है के बुद्धदेव सिंह और घर है के जाड़ा, ब्लॉक है के गुरुंडिया और मैं अखिल भारतीय रौतिया विकास परिषद ओडिशा शाखा के सदस्य हूँ। और आई जो हम यहाँ जो कार्यक्रम हलक कांछिड़ा गांव में, कांछिड़ा ब्लॉक स्तरीय जोन अनुअल फंक्शन हलक, यह जोन हलक, तो हम जो रौतिया समाज आई जोन प्रकार में आही, पिछड़े आगे भी रही, एखनो भी आही और हमार रौतिया समाज भी बहुत वन जंगल में है रहीला और जोन आंबा है, महुआ है, चारा है, केउंदा है, सरई है, ये सब के लिए जीविका उपार्जन करीला और हमार मुख्य जीविका कृषि है के। तो आई जोन हम ई वार्षिक उत्सव कर ले, हमार सामाजिक एकता लगन के रही कि आगामी दिन में हमार जो भविष्य पीढ़ी है, वो पीढ़ी मन कैसन की देश ले शिक्षा में और अनेक चाकरी में आगे बढ़े पारमा सके लगिन हमें जैसन की संगठन होय के रह सके लगिन ये आयोजन करे है। और ये आयोजन जोन कर्ता मन रहा है, उमन बहुत सहयोग कर रहा है और हमर जोन आयोजन कर रही तो कर रही, फिर जोन हमर कमेटी है, हमर जोन अखिल भारतीय विकास परिषद ओडिशा शाखा कर जोन कमेटी है, ओकर जोन उपदेष्टा मंडली आ रहा है, उमन आए के हमके बढ़िया भाव से बताना है कि आगामी दिन में रोरे मन अगर बढ़िया एकजुट रहो और सद्भावना रही के यदि हम रौतिया समाज आगे बढ़ाब तो बढ़िया बढ़ी गई के हमके मार्गदर्शन दिले। तो मैं यही आशा रखत हूँ, आगामी दिन में हमार रौतिया समाज जोन हमें सोच रही कि एसटी हक लागिन, आदिवासी हक लागिन, वो मांग भी पूर्ण हो जाए। इकर लागिन हमर जोन कमेटी रहे, 11 जना कमेटी मन जाए कि हम माननीय मुख्यमंत्री के भेंट करके आ है और वो आश्वासन भी दे है कि आगामी दिन में रोरे मन जोन भी डिमांड रही कि वो हमें फुलफिल करब, ये आश्वासन दे के हमें ये भेज है। धन्यवाद। ତ ଆମର ଜନ୍ ଅଖିଳ ସମାଜ ଭାରତୀୟ ଜନ୍ ରୌତିଆ ସମାଜ କାलीन ବିକାଶ ଲେନ୍ ଜନ୍ ରୌତିଆ ଭାଇ मन जन लड़ती, तो दीर्घ कितना साल हलक ने निहले इगो शुरुआत हुई रहे, कुछ ज्ञान, कुछ ई विषय में कुछ जानत की? इगो तो 1971 से बदे चलत है, जोन के हमर पूर्वतन जोन समाज रहे और इकर अगुवाई करता हमर गंगाधर सिंह रहे, ओकर अगुवाई में एक धार फिर इगो होई रहे। तो है, लेकिन होते होते दीर्घ आज हो गए 2025। तो दीर्घ दिन में भी हमें जो सरकार ने जो मांग करत रही कि करे पूर्ण करे नहीं पाई रही, लेकिन आशा एखन रही कि हम एक पूर्ण करे पारो। तो धन्यवाद। धन्यवाद। और परिचय के तनी दो, हमर जन सब्सक्राइबर, जन फैन, जन हमर रौतिया समाज कर जाने चाहत है, रोज परिचय के तनी देते हैं, तनी ठीक होता। नमस्कार, मोर नाम है के लक्ष्मी नारायण सिंह, घर है के पोंगडी। कौन पदवी में आई? मैं गुरुंडिया ब्लॉक रौतिया विकास परिषद कर सभापति हूँ। तो सभापति हिसाब में मोर मेन उद्देश्य है जे हमें का लेके रौतिया मन के संगठित राखब। रौतिया ऐसा नहीं जे सब छिनबिन होई के है। हमें यदि संगठन नहीं बनाब, संगठित नहीं रहब, एक नहीं रहब, एकता में नहीं रहब, तो हमें कोनो बड़ काम हासिल करे नहीं पारब। तो मोर यह मेन उद्देश्य है जे हमें का लेके हमें संगठन के मजबूत बनाब और इस संगठन कर जो उद्देश्य है, जो बढ़ता है, वो घर घर का लेके पहुंचे, सेकर लगी नी हमर प्रोग्राम ब्लॉक स्तरीय जो वार्षिक उत्सव चालू है और इगो हर गांव में करे के लिए हमर उद्देश्य है। जे लेके आज कांचिड़ा में हलक, से लेके अभी साल हर गोटे गांव में, अभी साल हर गोटे गांव में यह उद्देश्य है और हर परिवार तक की संदेश के पहुंचाए का है जे हमें जब संगठित हो तो हमार रौतिया समाज आगे बढ़े। तो इतने बात। तो ई चीज हमर सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट टोटल ई एखन हमर जन अभियान जन चले रौतिया समाज के, सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट के टोटल एखन चलत है। तो ठीक है, बहुत सुंदर बात कहला। तो हमर समाज काल के विकास है, छोट से लेके बहुत तक काल के शिक्षा करबे, तो काल के हमर समाज एसटी कोटा जन होते जन हम आगे हमर देखे गेले हमर रौतिया हमें आदिवासी है की, तो आदिवासी के परिचय हमें ठीक से नहीं पाए। सरकार हमरे के ई चीज के देख नहीं पा रहा है। हमर भी कुछ त्रुटि रहे, सरकार ने हमर ठीक से हमर कागज पत्र जन हमर पूर्वज जन रहा है, वो सब तो गुजर जाए, तो वो मन। आगे के काम करे नहीं पारे। तो हमर ओहे सिस्टम से काम को चालू है। तो हमर जन पदवी में आए এখন न्यू जनरेशन, न्यू जनसेवा, न्यू हमर जन এখন যুব पीढ़ी এখন इ सब के कोशिश करती, तो बहुत सुंदर बात। तो हमर इ जन आयोजन जन चलक, इतना नियाले भी बहुत यहाँ जन समागम जन हो रहे, हमर जन आ रहे हैं, इतना इतना जाइत बंधु से लेकर सब कुछ आ रहा है। तो कितना, लगभग कितना आदमी आ रहे हैं यहाँ हमर हमारे भाई बंधु सब होई के? यहाँ लगभग टारगेट रख रही हमें 900 का टारगेट रही, तो 900 तो नहीं पहुंचे। फिर भी हमार टारगेट हिसाब में हमें जे हमार जे देखली खाए के व्यवस्था जे रहे, जे सब चाउर मन सिरालक, वो हिसाब में हमें निहाती 400 रे ऊपरे रही, 400 रे ऊपरे संख्या रही। तो हमर जन खाना पीना कौन सिस्टम, माने हमर तो कुछ फाउंडेशन कुछ सिस्टम रखे कि कुछ हमारे के जन प्रशासन हमरे के कुछ दायित्व नहीं देते, हमरे खुद के प्रशासन खुद के हमके बना के पड़ते है। तो काल के हमर चाउर जन, दाल जन, जन खाए के जन व्यवस्था प्रतिदिन से सब कुछ आयोजित हलक, तो काल की सब सिस्टमेटिक चलक हलक सब व्यवस्था हमार ई बारे 2-3 बार बैठकी करली और हमें संदेश पहुंचाली जे यहाँ जे हमार बैठकी आए, ओकर लागिन हमें परिवार पीछा 200 अनुदान दे। तो 200 अनुदान हमें बहुत कम पाही और जे भी वदान्य व्यक्ति बन रहे हैं, से टेंट सामान ये सब में योगदान दे हैं, मन आर्थिक सहायता नहीं हले भी ये सब सहयोग दे हैं, जे कि के पैसा में हिसाब कर ले तो बहुत है। इकर बोले से हिसाब में ये सब एखन सब बुझ गेले नहीं। से कहले जेकन भी जियो कुछ भी आए, से अपन अपन हिसाब में अपने अपने सहयोग दे हैं। से कहले नहीं काम शुरू में हलक, विशेष तो कांचीडियावासी मन बेसी सहयोग दे हैं यार। तो हमर है कमिटी जन दायित्व जन तुलाले, ऑर्गेनाइज जे करे, उमन के कल दुई पद है क्या थी? आओ बनत के तो जितना धन्यवाद दिले कम है। इतना बढ़िया व्यवस्था हमें ब्लॉक स्तरीय सभा में 3-4 बार की रही, लेकिन यहाँ कर व्यवस्था एकदम सुंदर रहे और एकदम व्यवस्थित रहे। खाना पीना टाइम से आगे रेडी हो जाए रहे और बैठे बैठे कर सब व्यवस्था रहे और विशेष का काम सब तो बढ़िया रहे और कितना दूर से लगभग हमारे जो अतिथि आ रहा है? पूरा गुरुंडिया ब्लॉक, हर गांव में आ रहा है। हर गांव से। गुरुंडिया ब्लॉक में जितना गांव है, जहाँ रौतिया मना है, सब गांव ले यहाँ पहुंच रहे। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। और रोल परिचय के दो तनिक। नमस्कार, और के बलराम सिंह, घर है के सोलडेगा। कौन पदवी में आई? मैं गुरुंडिया ब्लॉक का सह संपादक हूँ और रौतिया विकास परिषद का। जौन हमर ऑर्गेनाइज हलक, जौन दादा मन हमके जौन शिक्षा, जौन जौन उन्नति, जौन डेवलप बारे जौन कहलाए, बहुत बहुत धन्यवाद। तो रोरे हमर जौन आगे के जो हमर शिक्षा देते लगा पे हमें पाछे आई, रोरे आगे ठड़ाओ, तो युवा पीढ़ी के हिसाब में रोरे करे पारथी, तो आगे काल के रोरे करे पर रोरे के अपने आप को फील काल के लागत है? माने ई जौन हमर सभा में आई, जौन इतना इतना जौन हमर गांववासी जाइत बंधु जौन आवत है, तो रोए के फील काल के लागत है? माने ई सब के अनुभव करले काल के लागत है? ये तो बहुत बढ़िया अनुभव लागत है। पहले से भी हमार बुजुर्ग पुरुष मन, पूर्व पुरुष मन सब सभा आयोजन मन, सभा महासभा मन के करते आवत रहे, लेकिन कागज पत्तर हिसाब में वो सब कोनो नहीं रहे। तो एखन जौन सब सभा मन हमें आयोजन करत, ओकर नथी पत्र, रिकॉर्ड पत्र सब एखन बनल जाते, ओके सब एखन रखल जाते। जौन मन के भी एखन भाई कहना, लेकिन मुख्यमंत्री से भेंट के रहे, कागज पत्र सब एखन हमें राख किया है। और एखन छुआ पुता मन के हो एखन हमें पढ़ुआ के शिक्षा के लिए हमें चेष्टा करत है। पढ़ुआ के भी पूर्वे जन रहे तनिक पढ़ा लिखा के उतना गुरुत्व नहीं देत रहे। छुआ पुता हले माने ओके का ओई तो का पढ़ के का करी, बेटी छुआ है के उ पढ़ के का करी, तो चूल्हा फूकी, ई सब जो चिंताधारा रहे, एखन धीरे धीरे उ सब बहुत बदल जा है। एखन बेटी छुआ मन, बेटा छुआ मन के हो पढ़ा लिखा में एखन आगे निकल जा है। नहीं तो एखन सब हिने उने से सब बटे एखन ई नेट युग भी हो गेलक, सब जाना जाने भी होते, तो एखन बहुत बढ़िया आए रहे गोतियावन, बहुत बढ़िया लगलक और आगे भी इसने हुई, यही आशा हम रखती है। तो मंत्री तीन भेंट कर रही कहत हिसाब में तो माने बहुत डेवलप, माने सोच को बहुत आगे तक चल जाए है। उसन मोर जिसन लागत है, मंत्री तक खबर जाए, माने सोच को बहुत आगे में चल जाए, तो सक्सेस होकर हमर भाग पूरा संभावना है। बढ़िया लगे। तू का कहत है? उस जौन हिसाब में हमार मंत्री टीम जा रहे हैं, हमार कार्यकर्ता, हमार टीम जा रहे हैं, मंत्री मन जौन हिसाब में आश्वासना दी है, जौन हिसाब में हमके जौन ट्रीट करना, व्यवहार करना है, ते हिसाब से हमार पूरा आशा है जे अने पूरा 100% निहले हो तो हमके जरूर हमकर हमर जौन दाबी पत्र हिसाब में हमें पाए पारब, यही आशा है। 90% 90% हमारा चांस है। तो ठीक है, रूल परिचय दे। नमस्कार। तो मोर नाम है के जानक सिंह और गांव है के जाड़ा और ब्लॉक कमेटी कर एक ठो मेंबर में यहाँ। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद। हाँ, तो और मोर ये गोटे आशा है कि हमें रौतिया समाज के जैसन सांस्कृतिक कार्यक्रम में आगे बढ़ा सेकर लगिन हमें बहुत कोशिश करी रही। और मैं तो एक ठो एक म्यूजिशियन प्लस मांदर भी बजा, गीत भी गावन, नाचे भी पारन, माने सब कुछ। ओकर लगी संस्कृति के हमें जैसन बचाए के रखो, एक लगी बहुत कोशिश जारी रही थी। बहुत सुंदर बा किया है। तो हमर कांचिड़ा कर जोन तामड़ा कांचिड़ा कर जोन ऑर्गेनाइज कर रहे हैं आज कर हमर जोन देखलु रे उनके विजुअल में देखा छी तो बहुत सुंदर बात। तो हम कपिलेंद्र सिंह के हमें दुई पद कुछ पूछो तो काल के यहाँ कर ऑर्गेनाइज काल के करना है और अपने आप के फील इतना दिन के जोन कंट्रोल करना जय बंधु के, तो अपने आप के फील का लागत है, तो कुछ दुई पद में पूछे चाहता तो रोड पर के तन देव। मोर नाम है कपिलेंद्र सिंह, गुरुंडिया ब्लॉक तामड़ा बासी, कानछिंडा गांव है के। आज जन हमार माने राउतिया समाज विकास परिषद कर जन गुरुंडिया ब्लॉक कर हमार बैठक है रहे, तो कर में हमार बहुत खुशी कर बात कि हमार पहला कानछिड़ा में इतना बहुत जनसंख्या में हमार यहाँ रौतिया समाज बंधु भाई बहन माए बाप सब आए के उपस्थित रहे और बहुत सुरुखुरु में हमार आयोजन हलक। तो ई आयोजन के सब दिन हमें बजाय के रखब और गांव गांव में, हर घर में, हर परिवार में हमार रौतिया समाज के बजाय के रख के आगामी हमर जन जैसन ब्लॉक स्तरीय हमर जन सम्मेलन एखन हलक से लेके डिस्ट्रिक्ट में भी जाई, ओकर आगे भी जाई। गवर्नमेंट भी जाने के चाह कि हमें भी एक ठो आदिवासी जनबहुल आदमी है कि जैसन कि SC ST मन के गवर्नमेंट सब सुविधा देते, एजुकेशन का सुविधा के, हॉस्टल का सुविधा के, हर तरीका का सुविधा देते कि एजुकेशन हलक के, सर्विस हलक, सब कर SC ST के प्रायोरिटी आगे बेसी रहत है। तो वो जगह में हमके हमर सिंह सिंह भी तो हमर आदिवासी है कि गांव घर में रहत थी, हमें भी तो चाष बास करत थी, हर धरत थी कि महुआ केंद्र खाए खाए के हमें भी बाँचत थी गांव में। हमें यदि कोनो अप्लाई करत थी कि कोनो दरखास्त गिराती हले आगे SC ST, तेकर पासे हमर ओबीसी। तो ई SC ST OBC के माने दुरंतर केर के सबके समान भाव में यदि सरकार यदि हम सबके समान दृष्टि में देखता तो हमें बनो खुशी होती। और खुशी हल कर बाद हमर जन आई जे ब्लॉक स्तरीय सम्मेलन जन हलक तो हे लेखे सब एकत्रित है के हमें सरकार के जनाब जैसन के हमर इबरा जाय रही, मुख्यमंत्री ठिन जाय रही, तो मुख्यमंत्री जन प्रस्ताव दिला, मोहन माझी ठिन जन प्रस्ताव दिला, भी खुशी लागलक। तो हे लेखे हमर समाज कर उन्नति लागिन तो मैं शुभकामना करत ह और हमर रौतिया भाई मन के सबके एकजुट और एकत्रित है लगिन सबके अनुरोध भी करत ह कि सब एकत्रित है के हमर समाज के आगे बढ़ाइल और हमर नेक्स्ट पीढ़ी लगिन कि हमरा पीढ़ी लगिन भी माने छुआ पुता लगिन सबकर हम गवर्नमेंट सुविधा सुযোগ करत, ये हमार शुभकामना। ठीक है। तो बहुत बहुत धन्यवाद कपिल सिंह जोन बात कर ले। तो रो रे मन निश्चय ई कंटेंट के देखो, फास्ट लास्ट जा देखे कोशिश करो, तो रो रे मन जाने पारो यहाँ कर कौन का मीटिंग होला, का बातचीत होला। तो हमर जोन रौतिया समाज कर जोन बात उठे तो मंत्री तक हमर खबर पहुंच जाए तो हमर डेवलप हो निहाती देखे जरूरी है कि ST कोटा में जरूरी है कि जेकि हमर रौतिया समाज के कोई इस संसारी दुनिया क्यों नहीं जाने पा रहे थे कि हम एक वीडियो माध्यम हम जाने चाहती कि हम एक तो आदिवासी है कि हम एक तो हर हर धरे पारती, सब कुछ हमें जन आदिवासी जन करते, गांव में काम धाम वो सब लेके काम हमें करती। जन our छुआ पिला अच्छा से पाँच सात पढ़बो, नौकरी चाकरी सब करत है, लेके our छुआ पुता भी करोगा। हमें अनुरोध करती सरकार के और सरकार निश्चय हमारी कंटेंट के देखो का और जानो का हमार कांचिड़ा जन सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट गुरुंडिया ब्लॉक तामड़ा कांचिड़ा ग्राम में एक और महासभा हो रहे, इस चीज के जरूर देखो का और नुआ है तो बेल आइकन लाइक दो का, शेयर करो का, कमेंट जरिए हम निश्चय जानो का और कांचिड़ा का जो महासभा जन मीटिंग भारतीय जन हमर अखिल भारतीय जन समाज उन्नति लेकिन हम जन मीटिंग है, काल की मीटिंग है, सबके निश्चय देखो, कमेंट जरिए हम बताब और निश्चय सब्सक्राइब भी कर दे वीडियो देख के। ठीक है, जय श्री राम, जय हनुमान, जय जय रौतिया समाज, जय जय रौतिया समाज, जय जय रौतिया समाज, जय।